कइसे करथस का? चल ले। हमरे घर आय रिहिस हे, मैं पतिया गेंव गा, ते विही गुड्डू अस कहिके। हाँ। त कामे आहस गा बाबू? फ्लाइट, फ्लाइट में आ, फ्लाइट में। त फ्लाइट ला कहाँ रखे जी? तरिया का माड़े। त घर डहन मिलत हे। त अतिक बड़ा त का रंधनी खोली में खुसरे डारबे। ओ कांटा ल रूंध दे हंव, गोरझरी कांटा ल, हवा ल मत गिरे कहिके। बने करेस गा, इहाँ के लोग लइका भारी उतलइन। अइसे ना? हवा ला खोल देही तोर। ओहो, ओला जाके तोप देबो दूनों झन, बोरा वोरा ला। अइसे का? चल ले बने गा। त घर डहन जातेन त फेर। चल त। जाबो? त का इहिच कर रखबे? नहीं, नहीं, चल घर डहन जातन कथन गा। चल। हाँ, चल, एदे डहन ले हे, एदे डहन ले हमर घर। तेल ले कर। एदे गंगा सागर पारा डहन हे बे। ओदे दिखत हे नहीं गा, ओदे। हाँ, हाँ, हाँ। नजर के भर के जात ले देख ले गा। हाँ, हाँ, हाँ। ओकर ओ पार जो छेरी कोठा हे, ओ हमर हरे। त तुमन छेरी कोठा में रथो? अरे नहीं गा। हाँ। ये दे, आवास के फारम ला भरे रहे। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद अगला दिन इंजीनियर आ गे। हाँ, हाँ, हाँ। अरे तोड़ो यार, तोड़ो यार, खपरा छानी को निकालो यार, हाँ। तुम्हारे घर को बिल्डिंग बनाना है कहिके। हाँ, हाँ, हाँ। अब ओकर बाद में जब निकालना निकाले हो, हाँ। पानी गरी चालू हो गे, हाँ। आवास बंद हो गे, हाँ। त ये दे छेरी कोठा डहर रथन अभी गा। ओहो। हाँ। बनेच किस्मत वाला, छेरी कोठा वाला। त सुन ना बाबू। हाँ। अब ते हा कतना तक पढ़े लिखे हस गा? देख सियान। हाँ। मोर ददा बताए कि नहीं बताए, मैं नहीं जानो। हाँ। काबर मैं एक लड़का। एक लड़का इकलौता गा। मोर आगू पीछू कोई नहीं। नहीं। कोई नहीं। हाँ, हाँ। एक झन मोर बाप, हाँ। मैं गारंटी देत हूँ, मोर एक झन बाप। हाँ। मैं गारंटी बोलत हूँ, झूठ नहीं बोलन, हमर खानदानी चले आत। त सबके त एके झन बाप रथे। हाँ, त वो ओरिजिनल बताते एक झन हे का? हाँ, हाँ, हाँ। अब महूँ एक झन। तहूँ एकलौता। हाँ। हाँ। महतारी नहीं है। महतारी नहीं हे गा। कहाँ से आथे, मैं खुद नहीं जानत हूँ। हाँ। कहाँ से आहस? त महतारी बिना कइसे आबे? बचपन ले नहीं देखे हो कतू त। अइसे का? ले मत रो बाबू, ले मत रो। दे 5 रुपये दे तो बाबा जी टुल्लू खा रहे थे। हाँ, हाँ। इहाँ रिश्ता के बात चलत हे, अउ ते वहाँ काला आनी बानी के कथस गा? मैं आंव बेटी जान के पूछे करत हंव, न पानी देत हस, न कहीं नहीं देत हस। त कतना तक पढ़े लिखे हस कथों गा? मैं वही बता सियान। हाँ। मैं इधर उधर वाला नो हूँ। नो हरस। मैं डायरेक्ट फाइनल कर रहा हूँ। खत्म। फाइनल करे हस? फाइनल। मतलब मोर बनइया दमाद हा बनेच पढ़े लिखे हे। फाइनल करे हे मतलब बनेच पढ़े लिखे आज के जमाना में गा। त कौन से विषय में फाइनल करे हस गा? हैं? कौन से विषय में फाइनल करे हस कथों? विषय तक तो साले गेबे नहीं करे हमें। अरे भाई, कोई एकाध ठक विषय में तो फाइनल करे होबे। नहीं, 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 मैं वो झंझट डायरेक्ट कर दूँ, डायरेक्ट, डायरेक्ट। डायरेक्ट करे हस? हाँ, हाँ। कामे डायरेक्ट करे हस गा? छठवीं में खत्म कर दे मैं। छठवीं फाइनल? फाइनल में गेबे नहीं करे और दिमाग जिद हो गया एकदम। अइसे का? मतलब छठवीं तक पढ़े लिखे हस? पढ़े हूँ। फाइनल करे हस का? हाँ। हाँ, हाँ, हाँ। त कहीं काम धंधा करथस गा? मोर घर में कुकरी फार्म है, का दूसरा का कमाय ल जाहूँ का? कुकरी फार्म? कुकरी फार्म। मतलब एक ठन कुकरी वहाँ 200 रुपये किलो, मतलब वहाँ कुकरी फार्म में हजारों कन कुकरी रथे, मतलब एक आध हजार कुकरी होही, मतलब वहाँ भारी पैसा का। मतलब मोर बनइया दमाद हा भारी पैसा वाला हे गा। हमर का सगा आगे ना। हाँ। साग भाजी वाला नहीं आइस। हाँ। ला रे पुदक, अइसे चलथे। अइसे का? लइका आगे, हाँ। चियल पुदक दे। हाँ। ओकर बाद। कहीं चियल बनाबे का? का देख सियान। हाँ। छोटे छोटे पीला ला पहिली। नान नान। नान नान। हाँ। जब दाना खाना खवाए, जब दाना खाना खवाए, बड़े बड़े हो गया। यहाँ बड़े बड़े। हाँ। हाँ। तब फार्म मोर चालू हो गए पूरा भंगावा बम। हाँ। फिर साले समस्या। का समस्या? इतना दाना खाना खावत, इतना दाना खाना। हाँ। साले मन एको ठन अंडा देबे नहीं करे। अंडा नहीं देस? फार्म में टीवी लगे, साले मिटिर मिटिर देखथे से घूम घूम के कुकरा मन साले। अइसे टीवी ला। टीवी ला कुकरी मन देखत हे। मैं एक दिन फारम में गेंव। गेस। काली दोपहर तक कोई दो दो अंडा नहीं पारे। नहीं पारे। ते मुरकेट के चिपरा भर बांटहूं तुमला। अइसे का? घरो घर टेकहूं तुमला के। हाँ, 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 हाँ। 15 दिन बाद गेंव सियान। 15 दिन बाद। सब कुकरी दो दो अंडा पारे रहा। सब। दू दू अंडा? हाँ, हाँ। अब एक ठन साले एके ठन पारे। एके ठन पारे रहा है? एक ठन, एके ठन पारे, कपाट के कोंटा मोले का आँखी में से देखत रहे। हाँ। तिरछा देखत। हाँ। धर लात दे तान के। तान के देस। फारम भर के मन साले दू दू ठन पारे हे। हाँ। त ते एके ठन तो जियान परिस। परिस? त कथे रोवत रोवत। हाँ। का करबे मालिक, तोर डर में एके ठन पारे हंव। हाँ। काबर कि मैं कुकरी न कुकरा। वाह, मुहिल ठक ठक दे, मालिक ला ठक दे। मतलब मोर दमांद के डर में कुकरी के बदला कुकरा घलो अंडा पारा। हाँ, दबाव हे, दबाव। हाँ, अइसे का? हाँ, हाँ। ता मैं हा ये सोचत रहे हंव, हाँ। कतिक कन गाय भैंसी हे तुंहर घर का? हमर घर का हे, बाप बेटा हवन। बाप बेटा हवो। कम हे, कम हे भैंसी। कतना ठन हे गा? ओ, 11 भैंसी असकट लगथे साले। 11 ठन भैंसी? मतलब मोर बेटी कर घर में जही ते दूध, मही, दही के कोई कमी नहीं पड़ही, दूधे खाही, दूधे अचोही। पूरे पास पड़ोस ला पूरे दूधे दूध बांट डरही गा। हाँ, बांट जी दूध ला तेल गली डबो होही वो। यहाँ 10 ठन मारे के लइक होगे भैंसी हा। खेखड़ी होगे, खेखड़ी यारो। ना ओकर पेरा देवइया नहीं घर में, ना कांदी के लोवइया नहीं हे। ते एला पिही, ओला पिही, एला पिही, तिही गोठिया डरत हो। एक ठन दुहावत हे। एक ठन दुहात हे। ओहो रोज बेचारा कते दिन छोड़ देथे दूध ला, त गोह गोह पीथन बाप बेटा। हाँ। बर वही लेथे, हाफ हाफ हो जाथे। अइसे का? अइसे तइसे चलत। चल बने हे गा। हाँ, हाँ। अउ कतिक कन खेती बाड़ी हे गा? नहीं, एक झन के हिसाब से मोर कर कम हे दादा। कतना कन हे? 3 एकड़ हे बस। 3 एकड़? बस। मोर दमांद एकलौता अउ 3 एकड़ खेत, मतलब मोर बेटी कर घर में जही ते धन धान के कोई कमी नहीं पड़े गा। नहीं हे। हाँ। तोर बेटी के घर रपोटही 3 एकड़ ला जाए के बाद। ये 2.5 एकड़ भर्री परे हे। पूरा कांदी लुवइया हे मन जाथे, बाहरी लुवइया मन। पाथरा पाथरा हे मन माने। हाँ, आधा एकड़ हवे तेल बहुत खाथन। मतलब आधाच एकड़ हे का? हाँ, वो डबल चलत। अइसे का? हाँ, हाँ। बोर वोर होही का? ओ, दू ठन हे। दू ठन बोर? मतलब गर्मी के दिन में घलो फसल, बरसात के दिन में घलो फसल, मतलब ये हमर घर के बेटी कर घर में जही ते पानी कांजी के कमी नहीं पड़े गा, गल्ला पानी होही गा। ओ, गल्ला पानी का? बोर ला देखेच नहीं, वो बटन ला चालू करबे, धुर्रा निकलथे साले का। एक ठन पतला धुर्रा, एक ठन मोटा धुर्रा निकल। ओ साले ब्लास्ट होगे त मुसवा का दर्द हे, का करे सब? धुर्रा निकलथे, दुनिया में पानी निकलथे, हमर धुर्रा निकलथे साले। मतलब सुधारे लगेगा। सुधारे लगेगा। अब एक जन संभाल नहीं पात मैं। हाँ, हाँ, गा ले। अब देख सियान। हाँ। मैं एक झन हूँ। ते एकलौता। अउ मोर हालत ला देखत हस। देखत हूँ। ये दे। नहीं, नहीं, देखत हूँ, देखत हूँ। अउ देखा, ये दे, ये नहीं, दे, अरे, ये दे। देखत हूँ भैया, देखत हूँ गा। मोला अच्छा लड़की चाहिए। एकदम एक नंबर मोर बेटी। मोर दादा कहाथे। हाँ। जा रे उंकर घर से दौड़त दौड़त जल्दी जा। हो। 3 बजे पहाती उंकर घर सक्का टेक देथे लाइन से कहा। अइसे का? कोर, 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 कोर आवाज होथे। साले फरक मत खा जाए कि। अइसे का? हाँ। ते बने घर आहस गा, हमर घर के बेटी। आजकल अइसे हे सियान। हाँ। सोसाइटी में जाबे त ओटीपी बताए ल पड़थे। हाँ। जिहाँ जाबे तिहाँ ओटीपी बताए ल पड़थे। ओटीपी बताए लगथे। अबर बताए लगही का ओटीपी? नहीं, नहीं गा। तुहर में नहीं लगथे ना? मोर बेटी एकदम 16 आना गा। अइसे ना? हाँ। बढ़िया। एकदम पूरा चिपरा भर में ते खोज ले गा। हाँ। मोर बेटी असन ते नहीं पाबे ते ह। अइसे का? हाँ। मस्त लड़की। एकदम एक तरफा गा। तभे त मोर दादा बोलबे नहीं करिस। मोर बेटी, ये देख, विश्वकर्मा माढ़े हे। हाँ, हाँ, हाँ। अभी कलाकार मन आए हे। हाँ, हाँ, हाँ। पूरा भंडारा लेके झन रांधिस गा। अरे बाप रे। ये दे चिपरा में तीन चार जगह दुर्गा माता माढ़थे। हाँ, हाँ, हाँ। पूरा भंडारा होथे, गांव भर खाथे। हाँ, हाँ। त हमर घर के बेटी एके झन रांधथे, गढ़थे, अउ पूरा गांव भर ला खवा डरथे गा। वो त हमर दू झन बर रांधे त असकटा घला जाही। हाँ, हाँ। अउ अतिक भंडारा रांधथे ते। हमर घर के बेटी। हाँ। कोई ह कपड़ा नी सिले तइसे सिलथे कपड़ा। वो टेलरिंग घला हे? टेलरिंग हे, 1 घंटा में 20 जोड़ी कपड़ा रफा दफा गा। अरे बाप रे। अइसन मोर 16 आना बेटी। ओ भगवान। मोला अइसने चाहिए, अइसने चाहिए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, मोर घर का उद्धार हो गया। तोर एकदम उद्धार हो जाही गा। हाँ, हाँ। ता ए बेखत कतिक कन धान पान होइस तुंहर घर गा? हमर हा सब ला देख बात। हाँ। आठ पैली होइस। आठ पैली? आठ पैली। धान कोठार में रहि गे। हाँ। पूरा बदरा हान दिस। हाँ। मुसवा मन पूरा भर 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 मार दिस। अइसे का? सब का कर। बड़े जन किसान हो तहूँ मन हा गा। चल ले बने हे। हाँ। ता तुंहर गा नोनी हा? हेबे घर में। हावे? कहात रहिस ओ पुरखौती कार्यक्रम होत हे डोंडलोहारा वाले के। हाँ, हाँ, हाँ। मंच डहन जहूँ बाबू। हाँ। मैं कहूँ नहीं बेटी। हाँ। तोला देखे बर आवत हे वो। हाँ। दमांद हा। हाँ। ते घरे में रहा ते हा कहिके। बाकी बढ़िया नहीं सब। एकदम सोला आना गा। मोर घर संभल जही। एकदम संभल जही, तहूँ संभल जबे, तोर बाबू संभाल दिही, घर ला संभाल दिही। हाँ भाई। मोर बेटी। ओहो। ओह, हाँ। ये दारी मोर बिहाव होही रे साले रे। मोर बेटी ना, हाँ। जथे एक झन खेत, हाँ, हाँ, हाँ। पूरा रोपा लगा डरथे, नींद डरथे, कोट डरथे, हर चीज कर डरथे गा। अरे दादा रे। ओ। बड़का मेली नहीं भाई, हाँ। बड़का मेली भारी, ओकर असन नहीं देखेस गा। भगवान करे मोरे मिल जाए साले लगा। ता बुलाओं बेटी ला? हाँ, बुला, बुला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बुला। ता ले बेटी ला मैं बुला के लावत हों। बुला, बुला, बुला। हाँ, हाँ, ले मैं आवत हों। बुला। साले एक नंबर हे कहात रे। मांगना चाहिए। हेलो, हेलो। आगे तो दीदी। हेलो। कहाँ? सुन ना गा, हमर घर के बेटी। हाँ, हाँ, हाँ। आवत हे। आथे। बुलाए लागथे गा। बुलाओं। तब बलाबे तब वही बाजा गाजा धर के जाड़ दादा, वो तो अतिक सुंदर हे का, तो जाओ, जाओ, पाछे जा सियान ले जा, जा। सुन, सुन, ए बेटी बिजली। हाँ बाबूजी। ओ, एकदम मरा आवाज को। ये बेटी बिजली। हाँ बाबूजी। सगा हे वो, पानी धर के आबे। हाँ। आ जा बेटी। हाँ। हाँ, ले आ। आगे ना। ता जा बेटी, पाँव पर ले, ओ दे आ हे, तोला देखे बर तेकर। आओ। हाँ, हाँ, हाँ। ये काय? ते कइसे करथस गा ते ह गा? इही हमर घर के बेटी बिजली हे गा। बिजली? हाँ, इही हमर घर के बेटी बिजली हे। ये कइसन बिजली? बगर लाइन के हाल थे। यहाँ का बिजली था? मोर ददा कोला देखे? इही ला तो देख के गे गा। जा बेटी बिजली, पानी ला दे दे अउ पाँव पर ले बेटी। लोटा फोटा फेंका ददा। ये मुँह फेंक दे रहती सभी। कइसे एकदम डरपोकना किसम के हस गा? इही तो मोर बेटी बिजली हे गा। सही, सही बता। ए अउ हे के ईज भर हे? मोर एकलौती बेटी गा। अरे दादा रे। हाँ। त ये सुते होथे के इतने जरा के रात होती। ये सुते बैठे नहीं बैठे दादा। नहीं गा, मोर ए हाँ, देख सगा। हाँ। लइका से लेकर डोकरी होत ले देखे हों। हाँ। वो खटिया पचत ले देखे हों। हाँ। फिर खड़े खड़े हालत जीवन में पहली बार देखा दादा। यहाँ ले बता। त इही ह जाथे रोपा फोपा लगाए ला। इही एके झन रोपा लगत हे गा, मोर बेटी हे गा। एक काला रोपा लगही, पूरा रोपा लगही, तेला पुदक के फेंक दे, ऐसे करके। जिगर में दी तो डबल काम करा दी। हैं? कोन हरे बाबूजी लफर लफर मारथे ते हा? ए हाँ, वो एक हफ्ते, दू चार दिन पहिली एक झन देखे ला आय रहिस नहीं? हाँ। ओकरे घर के बाबू हे वो, तोला देखे बर आहे। हाँ। का नाम हे वो? मोर नाम? हाँ। बिजली। साले बगैर लाइट के रहिथे तो फेर अइसन बिजली नहीं आता दादा। अब हमर घर बिजली के लाइन ला का कर पुदक दूं सब ला साले। भारी भाई बिजली। हाँ। ए हाँ, तुम्हर घर के बाबू एला देख के गिस, हाँ। अउ 200 रुपया पैसा घलो धरा के गिस ना बेटी। 200 धरा दिस? 200 रुपया धरा दिस गा तोर बाबू ह। रोगहा काबर कम धरा दिस का, 3000 नहीं देते रहतिस का? सीधा बुकिंग। मार के दादा, ये तो हुदेन दी माई पिला तइसे दिखत मोला ले बता। ये साले मोर मारे में मरत हे, देखा तो तोर कई बार चेता हूँ मोला। हाँ। यही कंडीशन में तो नहीं बता सकत रहे। नहीं गा, एकदम सोला आना बेटी गा। अब ते देख ले, मैं हत विकलांग हों तो चुपचाप। हाँ। ये तो ठाड़े कूदत दादा, ले बता। हाँ। ता यहाँ भी पूछो कहीं गोठियाथे? अब एकदम सोला आना गोठियाथे मोर बेटी हे गा। अइसे ना? हाँ, ले गोठिया के तो देख। का नाम हे केस वो? मोर नाम? हाँ। बिजली। तोर नाम बिजली? ता बिजली, का पढ़े हस बिजली? मैं हाँ? हाँ। पाँच दो। पाँच दो कथे का? पाठ दो कथे गा, पाठ दो। ले बता। हाँ। एकर नाम बिजली। हाँ। मोर नाम ट्रांसफार्मर। हाँ। अउ हमर कोई बिहाव होगे। हाँ। टूरी लइका आगे ट्यूबलाइट। हाँ। टूरा आगे एलईडी बल्ब। समय पड़े तो मैं पिला परछिन फ्रिज। मर गे साले, अब बिजली खानदानी दादा। ता मरछन बिहाव करबे नहीं बिजली? ये तो नहीं करो पता। करही गा, करही। एक घाव फेर पूछ ले। काबर नहीं करस वो? ते खोड़वा हवस। साले आज जाने कि मैं खोड़वा हूँ। ते बिचारी बने हे। तेला राख, मैं निकला। दमाद सुन, अरे दमाद सुन ना गा। ओ अइसे नहीं कहे जाए बेटी। ननपन के तुहर मन के बिहाव हो फिक्स हो गए हे, अइसे रिश्ता कैंसिल नहीं हो सके। तोरा कल नहीं रिहिसे, नानची लइका राख, ये हा छोटी असन रिहिस नहीं। हाँ। त ये उदगे धरत रही त पथरा नहीं चपक के ना। अरे पथरा ला चपकेन गा, ठंडा के दिन में हो बाढ़ गे, एकर स्पिरिट हा पथरा गड़गड़े ढुला गे। ले बता। हाँ। देख सगा। हाँ। मैं बिहाव कर भी लूहूँ। हाँ। ते मड़वा फड़वा नहीं गड़िया रे दादा। काबर गा? ये डारा पाना डरा रही। हाँ। एकर स्पिरिट कोई बाढ़िस, बाढ़ गे तो सब ल हुदेन दिही। कते भड़फा ले लदका दिही। हाँ। कते हरदी जगह मिर्चा चुपरी उत्तर याडा भागही। हाँ। ता खेत खार जाथस बिजली? हाँ, हम तो हमर बाबू के जम्मो खेत ला एक झन कमा डारथे ना बाबू। हाँ बेटी। कपड़ा वपड़ा घला सिलथे कथे तलत बिजली? हाँ, हम तो दिन में 35 जोड़ी ब्लाउज ला एक झन सिल डारथे ना बाबू। हाँ बेटी। भारी जमथे दादा बाप बेटी के। त ये ह भका भक कपड़ा सिलथे त मशीन ऊपर चढ़ के सिलथे। ये त अपने मारे फुर्सत नहीं हे। त धागा ल कते डाल बोली हे। एक ठन तो साले फ्रिज नहीं हे। इहाँ त अच्छा अच्छा काखी के धागा नहीं मिले सूजी में। त ये कते डाल निकाल डारथे। मोर बेटी सबो काम करथे गा। अइसे? हाँ, हाँ, हाँ। भात साग रांध डारथस वो? हाँ। हाँ, तोला भंडारा में रांधे जाथे कथे। हाँ, हम तो भंडारा के जम्मो काम ला एक एक झन कर डारथन ना बाबू। हाँ बेटी। अब हमार घर जाबे त मोर गोड़ हाथ ला चपकबे नहीं बिजली। त तोर गोड़ हाथ ला मैं काबर चपकहूँ? मत चपक दादा, मोर नरिल मसकबे मत जाबे। मैं बिहाव कर भी लूँ, ना ये बस में नहीं चढ़ सके। ये तो इसने करी तो वो खुद ने बस ला हला दी, उतार, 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 कंडक्टर भड़क दी। ना ये फटफटी में नहीं बैठ सके, किक मारू घुरवा में नहीं जाबो दोनों, दोनों। ना ये साइकिल में नहीं बैठ सके, देखा था, देखा था, देखा था। वो कर्मा डांस बंद नहीं होते तो कहाँ बैठी है? तब कैसे करबो बता सगा? अभी देख गा। मोर घर के बेटी 16 आना देवत हों गा। अरे, एकदम। चिपरा भर में तोर बेटी असन बेटी नहीं हे दादा। मैं केहेंव ना, हाँ। पूरा चिपरा भर में कंडिल धर के खोजबे, नहीं मिले। नहीं मिले। 5 साल ले उपास रही तहू नहीं मिले। हाँ। या बगैर उपास वाला एला पावत। ले बता। एकदम 16 आना गा। हाँ। एके झन मता डरथे, एके झन सरी काम ला कर डरथे खेत खार के ला। ए, भगा भग रोपा लगा, फेर कूद गा, फेर लगा, फेर अइसे हे यार। हाँ भाई, कमइया चे दादा। हमर गांव भर में अइसन नहीं हे गा। नहीं हे। मेला मड़ई में तो इला देखो देखो हो जाथे, अतिक 16 आना गा। वो तो हमन मड़ई वड़ई चल देबो दोनों झन नहीं। हाँ। मैं रेंगत अइसे, ए रेंगत अइसे। मड़ई वाला काय साले दू ठन वो दुकान उकान बंद करके भगा दी बाजार वाला। कुकुर अलग कूदइया वाला दोनों दोनों। एक तो साले अइसन मॉडल के कुसुम क्षेत्र में नहीं हे। तेला बाजार हाट लेथोत लानथोत नहीं। साइकिल चला डारथस वा? हाँ, हम तो चला डारथन। हाँ का? हाँ, मोर बेटी साइकिल, स्कूटी सब चला डारथे गा। स्कूटी? हाँ, पापा के परी हे। तो वो तो स्कूटी हे, एकरे रफ्तार से भागत हे, डीजल वीजल नहीं लगत होही। एकदम 16 आना बेटी देत हों गा मैं ह गा। देख सगा मैं बता। हाँ। मोर दादा देख के गे हे। देख के गे हे। हे नहीं रे भाई? हाँ। अब महूँ विकलांग हों, महूँ ज्यादा इधर उधर नहीं करों। नहीं करों। अब मोर दादा से तोर अच्छा पहचान दोस्ती हे, पहचान। संगरा कमात रहे हो। संगरा पढ़त रहे, संगरा कमात रहे। हे नहीं भाई? हाँ। मैं हा बिहाव करूँ सगा। हाँ। जयमाला कर सकथों। हाँ। जब बड़े बड़े जयमाला हो सकथे, त हमर काबर नहीं हो? गरीब आदमी कइसे नहीं होही? बड़े बड़े समाज में आदर्श विवाह होथे, सब होथे। हाँ। समाज वाला खुद कथे, खवा, शक्ति खवा।